डियर पिला माने आपण मानको स्वागत टीचिंग एप्टीट्यूड रो किछि क्वेश्चन एंड आंसर को तेबे जिबा प्रथम क्वेश्चन द मेन रोल ऑफ ए टीचर इज ऑप्शन ए डायरेक्टर ऑप्शन बी फैसिलिटेटर ऑप्शन सी पॉलिटिशियन ऑप्शन डी क्लर्क जदि आमे मुख्य रोल देखिबा गोटे शिक्षक रो रोल कोन हेबा आवश्यक निर्देशक ना सहायक कर्ता ना पॉलिटिशियन ना क्लर्क त राइट आंसर हे जिबो फैसिलिटेटर नेक्स्ट क्वेश्चन ए गुड टीचर शुड बी ऑप्शन ए पार्शियल ऑप्शन बी बायस्ड ऑप्शन सी इम्पार्शियल ऑप्शन डी स्ट्रिक्ट ओनली गोटे भलो शिक्षकर लक्षण कौन हम से भेदभाव रखुथिबे ना जनक प्रति बायस्ड हेथिबे ना भेदभाव किछि नथिबो काहाको पार्शियलिटी करू नथिबे ना बहुत स्ट्रिक्ट हेथिबे राइट आंसर एठी कोन हे जिवो इम्पार्शियल तो सब बेले सकारात्मक उत्तरटी को बाछिबे इम्पार्शियल नेक्स्ट क्वेश्चन टीचिंग इज ए ऑप्शन ए बिजनेस ऑप्शन बी प्रोफेशन ऑप्शन सी हॉबी ऑप्शन डी पार्ट टाइम जॉब शिक्षकता गोटे कौन बिजनेस की ना गोटे वृत्ति ना गोटे हॉबी गोटे अभ्यास ना पार्ट टाइम जॉब ताले एठी राइट आंसर कौन हे जिवो टीचिंग आपण माने सुनिथिबे एतरो क्वेश्चन पचरे व्हाट इज योर प्रोफेशन तो सेटा हे जिवो हमरो टीचिंग इज ए प्रोफेशन नेक्स्ट क्वेश्चन चाइल्ड सेंटर्ड एजुकेशन वाज प्रमोटेड बाय जदि हमें देखिबा शिक्षार्थी केंद्रिक शिक्षा तेबे ताहाको किए प्रमोट करथिले ऑप्शन ए जॉन ड्यूई ऑप्शन बी महात्मा गांधी ऑप्शन सी रविंद्रनाथ टैगोर ना ऑप्शन डी प्लेटो चाइल्ड सेंटर एजुकेशन वाज प्रमोटेड बाय होम राइट आंसर कौन हे जिवो जॉन ड्यूई मन रखंतु चाइल्ड सेंटर एजुकेशन वाज प्रमोटेड बाय जॉन ड्यूई नेक्स्ट क्वेश्चन ए टीचर शुड एनकरेज ऑप्शन ए रोट लर्निंग ऑप्शन बी क्रिएटिविटी ऑप्शन सी फियर ऑप्शन डी पनिशमेंट जड़े शिक्षक किपरि भाबरे प्रोत्साहित करबा आवश्यक शिक्षार्थी मानको ऑप्शन ए रोट लर्निंग माने घोषा विद्या ना क्रिएटिविटी माने सृजनात्मक शक्ति बाहर करबा फियर माने भय पनिशमेंट हला दंड तेणु राइट आंसर एठी कोन हे जबो टीचर शुड बी एनकरेज क्रिएटिविटी पिलाटर जो सृजनात्मक शक्ति रही छै ताको से बाहर करबे जिबा परवर्ती प्रश्न इफेक्टिव टीचिंग रिक्वायर्स ऑप्शन ए लाउड वॉइस ऑप्शन बी गुड कम्युनिकेशन ऑप्शन सी एंगर ऑप्शन डी अथॉरिटी गोटे भलो शिक्षा जदि आमे दबा पिलांको तेबे ताहा किपरि हेइ पारे कोन रिक्वायर करे गोटे भलो वॉइस हेइथिबा आवश्यक गोटे कम्युनिकेशन हेइथिबा दरकार ना गोटे राग ना गोटे अथॉरिटी तो राइट आंसर हेइजो गुड कम्युनिकेशन पिला मानक सहित भाव बुझी पारुथिबे भावर आदान प्रदान हेइ पारुथिबे ताको कुहा जे गुड कम्युनिकेशन नेक्स्ट क्वेश्चन द बेस्ट डिसिप्लिन इन क्लास इज ऑप्शन ए सेल्फ डिसिप्लिन ऑप्शन बी पनिशमेंट ऑप्शन सी सस्पेंशन ऑप्शन डी फियर जदि हमें देखिबा श्रृंखला ज्ञान गोटे श्रेणी गृह लक्ष्य करबा तबे कोन त सबठार बेस्ट हेइ परिबो पिलाटी जदि निजे स्वतः भाबरे श्रृंखलित हेइ परिबो दंड दबा दरकार पड़िबोनी तांकू बाहर करियाकू पड़िबोनी कि भय देखियाकू पड़िबोनी पिलाटी निजे श्रृंखला ज्ञान लाभ करि परिबो सेल्फ डिसिप्लिन नेक्स्ट क्वेश्चन A teacher must respect option A only intelligent students option B all students equally option C rich students option D top scorer तेणु गोटे टीचर से रेस्पेक्ट दबा आवश्यक जे केवल इंटेलिजेंट हेइथिबो के धनी हेइथिबो ना के भलो स्कोर रखुथिबो ना सबु पिलांक पय समान भाबरे तो एठी राइट आंसर हेइजिबो ऑल स्टूडेंट्स इक्वाली समस्तक पय समान भाबरे से सबु पिलांको सम्मान देउथिबे जो सबु बेले सकारात्मक बा जोटा हमर पॉजिटिव आंसर हबो सेटा गोटे टीचर लक्षण हेइथिबा आवश्यक तेबे जिबा परवर्ती प्रश्न कंटीन्यूअस इवैल्यूएशन हेल्प्स इन ऑप्शन ए फेल्योर ऑप्शन बी इंप्रूवमेंट ऑप्शन सी पनिशमेंट ना ऑप्शन डी कंफ्यूजन अनवरत मूल्यांकन पिलार कोन रे सहाय्य करिथाय पिलाटी हारि जाइथिबो ना पिलार इंप्रूवमेंट विकास होई परिबो ना पिलाटी को दंड दिया जिवो ना पिलाटी सब बेले कंफ्यूज होउथिबो द्वंद्व रे पडुथिबो तो आमे जदि अनवरत इवैल्यूएशन करिबा तेबे पिलाटीर कोन सहाय्य करिथाय राइट आंसर कोन हे जिवो कंटीन्यूअस इवैल्यूएशन हेल्प्स इन इंप्रूवमेंट तार विकास क्षेत्र रे बहुत ताको सहाय्य करबो जिबा परवर्ती प्रश्न टीचिंग एप्टीट्यूड इंक्लूड्स ऑप्शन ए पेशेंस ऑप्शन बी कम्युनिकेशन ऑप्शन सी सब्जेक्ट नॉलेज ऑप्शन डी ऑल ऑफ दिस यदि हमें टीचिंग एप्टीट्यूड देखिबा तेबे ताहा काहा को सब इंक्लूड करिथाय पेशेंस माने धैर्य धरिबा ना कम्युनिकेशन हमें कथा वार्ता रे रखिबा ना सब्जेक्ट नॉलेज विषयगत ज्ञान रहिबा आवश्यक तेणु ए समस्त क्षेत्र जदि हमें देखिबा से समस्त को नेकी टीचिंग एप्टीट्यूड इंक्लूड होइथाय नेक्स्ट क्वेश्चन क्लासिकल कंडीशनिंग थ्योरी वाज गिवन बाय ऑप्शन ए बीएफ स्किनर ऑप्शन बी इवान पावलोव ऑप्शन सी जीएन पियाजे ऑप्शन डी सिगमंड फ्रॉड
तेबे क्लासिकल कंडीशनिंग थ्योरी माने कोन तेबे ता हे जाउची शास्त्रीय अनुबंधन तत्व कहा द्वारा प्रदान करा जायथिला राइट आंसर कोन हे जेबो राइट आंसर हे जेबो इभान पावलोव तेबे शास्त्रीय अनुबंधन तत्व कहले हमें कोन बुझी थांती एहा होची एपरि एक शिक्षण प्रक्रिया जेउथिरे एक स्वाभाविक उद्दीपक सहित एक निरपेक्ष उद्दीपक को बारंबार संयोग करी एक कृत्रिम बा अनुबंधित प्रतिक्रिया सृष्टि करा जाय एही तत्व अनुसार शिक्षण अनुबंधन बा साहचर्य माध्यम रे होइथाय तेणु रूसीय मनोविज्ञानी इभान पावलोव द्वारा होइथिला कोन शास्त्रीय अनुबंधन तत्व जिबा परवर्ती प्रश्न ऑपरेंट कंडीशनिंग वाज प्रपोज्ड बाय ऑप्शन ए बीएफ स्किनर ऑप्शन बी इभान पावलोव ऑप्शन सी कोलर ऑप्शन डी थॉर्नडाइक जदि हमें देखिबा क्रियागत अनुबंधन तत्व सी गला शास्त्रीय अनुबंधन तत्व एटा पचारिछि क्रियागत अनुबंधन तत्व तेबे कोन हेजिबो एहार प्रपोज किए करथिले बा प्रस्तावना किए देथिले राइट आंसर हेजिबो बीएफ स्किनर तेबे नजर पकई दबा ए जो रहिला हमर क्रिया प्रस्तुत अनुबंधन तत्व कोन आचरणर परिणाम ही शिक्षण को नियंत्रण करे जदि कोनोसी कार्य परे पुरस्कार मिले तेबे सेही कार्य को पुनरावृत्ति करिवार संभावना अधिक थाए एटा थिला अमेरिका मनस्तत्वविद बीएफ स्किनर कर एक तत्व तार कोन रहिछि जहा को हमें व्यवहार करूचे के शब्द जेमति कि प्रबलक बा एनफोर्समेंट कहूचे हमें बाहा दवा पिला को तबे पिलार मनोबल वृद्धि पाई थाए तेणु जदि मोटामोटी सारांश हमें देखिबा एही तत्व हेउछि शिक्षण हेउछि ताहा जहा आचरण एवं तार परिणाम मध्यरे संपर्क स्थापना करिथे मन रखंतु रेनफोर्समेंट शब्दटी को नेक्स्ट क्वेश्चन ट्रायल एंड एरर थ्योरी वाज गिवन बाय ऑप्शन ए थॉर्नडाइक ऑप्शन बी पियाजे ऑप्शन सी पावलोव ऑप्शन डी फ्रियड तेबे ट्रायल एंड एरर थ्योरी किए देइछंती तार राइट आंसर कोन हेजिबो ट्रायल एंड एरर थ्योरी वाज गिवन बाय का द्वारा हेजिबो टिके मन पकांतु राइट आंसर हेजिबो थॉर्नडाइक तेबे ये ट्रायल एंड एरर थ्योरी रो अर्थ कोन देखंतु ट्रायल माने हला कोन चेष्टा करिबा एरर माने हला भूल तो हमें बारंबार अभ्यास करिबा पुनर्बार जदि भूल होउची पुनी आउ थरे चेष्टा करिबा त ताको कहा जाय ट्रायल एंड एरर तार नियमावली रहिछि केते प्रकार तीनोटी मुख्य नियम रहिछि प्रस्तुति नियम अभ्यास नियम एवं तापरे फलाफलर नियम जिबा परवर्ती प्रश्न इनसाइट लर्निंग वाज प्रपोज्ड बाय इनसाइट लर्निंग कहले कोन अंतर्वेदी शिक्षा बा जहा को हमें कहि थांती कोन करिया निजे स्वतःस्फूर्त भाବରେ जो शिक्षाटा हमें ग्रहण करिथांती हमर अंतर्निहित शिक्षा ताको कुहा जाय तबे ताहा काहा द्वारा प्रस्तावित करा जायथिला ऑप्शन ए कोलर ऑप्शन बी स्किनर ऑप्शन सी फ्रियड ऑप्शन डी पावलोव राइट आंसर हेजिबो कोलर तेणु इनसाइड लर्निंग वाज प्रपोज्ड बाय कोलर तेबे एई अंतर्दृष्टि शिक्षणर पर्याय सब कोन रहिछि प्रथमे हेला हमें प्रस्तुति हेबा कोनोसी जिंस प्रति तापर उद्भावन करिबा तापर अंतर्दृष्टि करिबा तापर परीक्षण करिबा तेबे ए जो हमर रहिला अंतर्दृष्टि शिक्षण ताकोर प्रवर्तक के जेमते हमें जानिले जर्मन वैज्ञानिक वोल्फगैंग कोलर तेणु तांकर थिला कोन से थिले समग्रवादी चिंताधारार व्यक्ति ता सहित से थिले कोन एक सिंपाजी ऊपर परीक्षा करिथिले बाडी और पेटीर व्यवहार करी कदली पाइबा पई तो एटा मध्य परीक्षा रे आसी पारे मन रखंतु जिबा नेक्स्ट क्वेश्चन कॉग्निटिव डेवलपमेंट थ्योरी वाज गिवन बाय ऑप्शन ए जीन पियाजे ऑप्शन बी स्किनर ऑप्शन सी पावलोव ऑप्शन डी वाटसन तबे कॉग्निटिव डेवलपमेंट थ्योरी कहले हमें कोन बुझितांती ज्ञानात्मक विकास तत्वर कोन थ्योरी ज्ञानात्मक विकास तत्व थ्योरी किए प्रदान करथिले राइट आंसर कोन हेजिबो जॉन पियाजे तेणु देखि दबा कोन रहिछि ज्ञानात्मक विकास तत्व संबंध रे जदि हमें ज्ञानात्मक विकास तत्व कहिबा तेबे ताहा अनुसार शिशुर वृद्धि और चिंताधारा बयस बढ़िबा सह विभिन्न पर्यायर विकसित होइथे से शिशु मानको क्षुद्र वैज्ञानिक बोली मध्य कहउथिले कि एजिया पियाजे मध्य कहउथिले क्षुद्र वैज्ञानिक जो माने सक्रिय भाବରେ परिवेश हि शिखि थांती तेणु तांकर चारोटी मुख्य पर्यायर से ताको विभक्त करथिले ता सहित आहुरी मध्य हमें जदि जानिबा भाइगोटिक्स मध्य कोन करथिले सामाजिक सांस्कृतिक परिप्रेक्ष्य रे ज्ञानात्मक विकास ऊपर मध्य गुरुत्व दर्शाइथिले मन रखंतु जदि हमर क्रियात्मक विकास आसबे ता सहित मध्य हमें मन रखिबा भाइगोटिक्स को मध्य मन रखिबा तबे एहार मुख्य उद्देश्य कोन थिला शिशु मानक शिक्षण पद्धति और सेमानकर बौद्धिक परिपक्वता को बुझिबा मानसिक गठन को हमर कोन लक्ष्य करा जाय कि बाहर करथिले कि जिया पियाजे तबे जिबा हमर परवर्ती प्रश्न लर्निंग बाय डूइंग इज रिलेटेड टू करिबा द्वारा शिखिबा माने कोन शिखिबा हमें केमती करिबा द्वारा शिखिबा तबे एही मतामतटी बा जदि ए थ्योरी हमें देखिबा एको किए प्रदान करथिले जॉन डुई ऑप्शन बी प्लेटो ऑप्शन सी एरिस्टोटल ऑप्शन डी फ्रियड तबे लर्निंग बाय डूइंग इज रिलेटेड टू हुम
राइट आंसर हेजिबे जॉन ड्यूई मन रखंतु जॉन ड्यूई। तेबे जिबा हमर परवर्ती प्रश्न रेनफोर्समेंट स्ट्रेंथेन्स ऑप्शन ए बिहेवियर ऑप्शन बी मेमोरी लॉस ऑप्शन सी फियर ऑप्शन डी वीकनेस। रेनफोर्समेंट कौन गोटे पिलाटे मनकर हारी जाई मन दुख करूची आमे ताकू गोटे प्रबलक देबा बा ताकू आमे कोन करे उत्साहित करिबा बाहा बाहा कहिबा ताकू भलो आगु बढ़िया पय प्रोत्साहन देबा तो एटा कोन थाए तार बिहेवियर तार कार्य करिबा क्षमताटाकू वृद्धि करिथाए। जिबा परवर्ती प्रश्न मोटिवेशन इंक्रीजेस ऑप्शन ए लर्निंग ऑप्शन बी कंफ्यूजन ऑप्शन सी फेल्युअर ऑप्शन डी absenteeism। तेबे मोटिवेशन इंक्रीज जदि पिलांको आमे मोटिवेट करिबा आगको बढ़िबा पई सकारात्मक बाट देखाइबा तेबे ताहा द्वारा कोन सेमानकर वृद्धि पाइथाए शिक्षा ना सेमानकर द्वंद्वटा वृद्धि पाइथाए ना सेमानकर हारि जिबाटा ना सेमानकर अनुपस्थिति। तेबे बेले बेले अधिक प्रेरणा बा अभिप्रेरणा मध्य कौन करिथाए सेमानकर अनुपस्थितिटाकू वृद्धि करथाए काहेला सेमाने अधिक काम करथांती चाप रहिकी सेमाने कौन करिथांती छुट्टी नै थांती तेणु एटा गोटे पॉजिटिव वे रे कुहा जायछि मोटिवेशन इंक्रीजेस एब्सेंटिज्म। नेक्स्ट क्वेश्चन इंटेलिजेंस क्वेटेंट वाज डेवलप्ड बाय ऑप्शन ए अल्फ्रेड बिनेट ऑप्शन बी स्किनर ऑप्शन सी पियाजे ऑप्शन डी फ्रियड। तेबे इंटेलिजेंट क्वेटेंट रो शॉर्ट फॉर्म जे देखिबा में आईक्यू तेबे आईक्यू टाकू किए डेवलपमेंट करिथिले कहा द्वारा सेटा डेवलप करा जायथिला राइट आंसर कोन हेजिबो इंटेलिजेंस क्वेटेंट वाज डेवलप्ड बाय अल्फ्रेड बिनेट। तेबे आईक्यू टा कोन आमे जदि जानिबा तेबे आईक्यू रो अर्थ होची बुद्धिमत्ता सूचकांक जहार फॉर्मूला कोन रहुची एमए बाय सीए मने रखंतु तार उद्भावक किए थिले विलहेल्म एही धारणा देथिले किंतु प्रथम आईक्यू परीक्षा अल्फ्रेड बिनेट द्वारा प्रस्तुत करा जायथिला तेणु राइट आंसर एठी हेजिबो अल्फ्रेड बिनेट। यार उद्देश्य होची या तर्कशीलता बा स्मृति शक्ति व समस्या समाधान क्षमता को वृद्धि करथाय तेणु आमे जदि देखिबा केउ स्तर आईक्यू लेवल जदि आमे देखिबा केते हेले ताको आमे कहि परिबा उच्च बुद्धिमान तेणु एठो टिके भिडियोटी को पॉज करिकि आपण माने एटा मन रखि दियंतु बेले बेले एथुर मध्य प्रश्नटी पळे आसे जीनियस रो आईक्यू लेवल टा केते हेथिबो तो राइट आंसर 140 हेजिबो। तेबे जिबा नेक्स्ट क्वेश्चन लर्निंग इज ए ऑप्शन ए टेम्पररी चेंज ऑप्शन बी परमानेंट चेंज इन बिहेवियर ऑप्शन सी पनिशमेंट ऑप्शन डी हैबिट ओनली। जदि आमे शिक्षा देखिबा तबे शिक्षाटा एक केउ प्रक्रिया अटे गोटे अस्थायी प्रक्रिया किछि दिन पई ना गोटे परमानेंट गोटे स्थायी प्रक्रिया आमे देखिबा गोटे व्यवहार रे ना गोटे दंड ना गोटे अभ्यास तो राइट आंसर हेजिबो परमानेंट चेंज इन बिहेवियर हमर आचरण रे मध्य परिवर्तन देखा जायथाय। नेक्स्ट क्वेश्चन द बेस्ट सिटिंग अरेंजमेंट फॉर डिस्कशन इज ऑप्शन ए रोज ऑप्शन बी सर्कल ऑप्शन सी आइसोलेटेड सिटिंग ऑप्शन डी रैंडम। गोटे आमे डिस्कशन मेथड रे पाठ पढौ छि आलोचना मूलक तेबे सेमानकु आमे किपरि बसेबा तबे सिटिंग अरेंजमेंट हमर हेइथबा आवश्यक सर्कल आमे गोटे गोल करके एमती गप आईमा कहानी सुनिला भलिया कहबा तेबे सेटारे समस्त अंशग्रहण करि परिबे। नेक्स्ट क्वेश्चन noise in classroom should be option A ignored option B controlled positively option C increased option D punished harshly। जदि आमे देखिबा बहुत गुडा शब्द होउची नॉइज सृष्टि होउची क्लासरूम रे तबे ताहा कोन आमे ताको इग्नोर करिबा ना ताको गोटे सकारात्मक भाबरे ताको कंट्रोल करिया पई चेष्टा करिबा ना ताको आहुरी अधिक बढ़ेबा ना ताको पनिशमेंट दबा हारसली। राइट आंसर हेजिबो कंट्रोल पॉजिटिव सब बेले गोटे सकारात्मक उत्तर आमे लिखिबा। नेक्स्ट क्वेश्चन ए डेमोक्रेटिक क्लासरूम एनकरेजेस ऑप्शन ए फियर ऑप्शन बी पार्टिसिपेशन ऑप्शन सी साइलेंस ऑप्शन डी पनिशमेंट। डेमोक्रेटिक माने कोन गोटे धर्म निरपेक्ष आमे कहबा कोन से पिलांक भितर आमे भेदभाव जदि न रखिबा तेबे से क्लासटा काहाकू एनकरेज करिथाय तो राइट आंसर एठी हेजिबो कोन जदि आमे भेदभाव न रखिबा पिला माने समस्त सक्रिय भाबरे पार्टिसिपेशन करिथांती अंशग्रहण करिथांती। नेक्स्ट क्वेश्चन डायग्नोस्टिक टेस्ट इज यूज्ड टू ऑप्शन ए रैंक स्टूडेंट्स ऑप्शन बी आइडेंटिफाई लर्निंग डिफिकल्टीज ऑप्शन सी फेल स्टूडेंट्स ऑप्शन डी प्रमोट स्टूडेंट्स। गोटे डायग्नोस्टिक टेस्ट जदि आमे करिबा तेबे ताहा कोन वृद्धि कराइथे कहा पाई मुख्यतः डायग्नोस्टिक टेस्ट टा करा जायथे तेबे प्रथमे बुझिबा ए डायग्नोस्टिक टेस्ट माने कोन निदान मूलक हम जदि परीक्षण करबा ताको कह जाय डायग्नोस्टिक टेस्ट एहार मुख्य लक्ष्य होची कोन शिक्षा रे निदानात्मक परीक्षण हेउची एक मूल्यांकन प्रक्रिया जहा शिक्षादान पूर्वरु किंबा समय रे छात्र छात्रींकर शिक्षण दुर्बलता हेउ केउ स्थान रे कठिन स्थान रहउची एवं विषयगत भूल को चिन्हट करिथाय एवं परे अध्ययन रा कारण खोजिबा एवं तापरे संशोधन मूलक शिक्षा जोगाई पारे साहाय्य करिथाय। तेणु एठी शिक्षण असुविधा को प्रथमे चिन्हट करा जायथाय
तापर ताको निदानात्मक शिक्षण दिया जायथे जाको आमे कहिथांते रेमेडियल टीचिंग दिया जायथे जोठी भूल रहुची ताहा पई एक विशेष माने श्रेणी पर्याय नै कि आमे तांको से डाउट टाको आमे क्लियर करिथांती तापरे आमे फीडबैक देइथांती बा निर्दिष्ट क्षेत्र रे आमे तांकर वृद्धि घटाइथांती। नेक्स्ट क्वेश्चन फॉर्मेटिव असेसमेंट इज कंडक्टेड ऑप्शन ए एट एंड ऑप्शन बी ड्यूरिंग टीचिंग ऑप्शन सी बिफोर एडमिशन ऑप्शन डी आफ्टर रिजल्ट। आमे जे देखिबा गठनमूलक परीक्षण तेबे ताहा केबे कंडक्ट होइथे पूरा वर्ष शेष रे ना पाठ पढ़िबा समय रे ना एडमिशन पूर्वरु ना रिजल्ट बाहर सरला परे तो राइट आंसर हेजो ड्यूरिंग टीचिंग एटा अनवरत मूल्यांकन अटे। नेक्स्ट क्वेश्चन इंटेलिजेंस इज बेस्ट डिफाइंड एज memory power option B ability to adjust to environment option C physical strength option D book knowledge। गोटे इंटेलिजेंस आमे जदी कहिबा तेबे ताहा काहा को डिफाइन करे खाली जोटे इंटेलिजेंट हेई गले आमे जति घोषि देकी मन रखु जे ताकू कहबानी गोटे फिजिकल स्ट्रेंथ हमर बॉडी रो केते शक्ति ताकू कहबानी किंतु बोही केते घोषि जे सेटा कहबानी तो एबिलिटी टू एडजस्टमेंट टू एनवायरनमेंट आमे निजर परिवेश सहित निजर ज्ञान को जोड़ी केते मात्रा रे परिवेश सहित जड़ित हेई पारुछे ताकू ही कुहा जाय इंटेलिजेंस जहा को आमे ओडिया रे बुद्धिमत्ता बोली कहिथांती। नेक्स्ट क्वेश्चन इमोशनल इंटेलिजेंस रेफर्स टू ऑप्शन ए आईक्यू ऑप्शन बी मैनेजिंग इमोशंस इफेक्टिवली ऑप्शन सी फिजिकल ग्रोथ ऑप्शन डी एंगर। जदि आमे देखिबा गोटे इमोशनल इंटेलिजेंस बोलियो बुद्धिमत्ता को कहा को कुहा जाय तेबे एठी राइट आंसर कोन हे जिवो आमे हमरो इमोशन टा को केते भलो भाबरे इफेक्टिवली ताको मैनेज करि पारुचे तो सेटा हे जिवो हमरो कोन इमोशनल इंटेलिजेंस ना कि आमे देखिबा हमर फिजिकल स्ट्रेंथ केते अछि सेटा हबनी तेणु हे गेला आमे केमित आमे इमोशन टा को निज आयतन मन कर हमको हठात राग लागुची राग समय बहुत खराब जिनिस हम पाटिरो बाहर थाबे हम बिहेवियर चेंजेस हेता किंतु आमे ताको जदी इफेक्टिवली निजको रोकी पारुचे तो सेटा को कुहा जाय इमोशनल इंटेलिजेंस। जेबा हमर परवर्ती प्रश्न मल्टीपल इंटेलिजेंस थ्योरी वाज गिवन बाय ऑप्शन ए हार्वर्ड गार्डनर ऑप्शन बी जीन पियाजे ऑप्शन सी स्किनर ऑप्शन डी फ्रॉइड। तेबे मल्टीपल इंटेलिजेंस थ्योरी कहा द्वारा प्रदान करा जायथिला राइट आंसर कोन हे जिवो मल्टीपल कहले माने कोन बहुविध बुद्धिमत्ता तत्व मध्ये रहिछि ताको किए प्रदान करथिले राइट आंसर कोन हे जिवो हार्वर्ड गार्डनर। तेबे एबे देखि दबा तार की पॉइंट सब कोन रहिछि हार्वर्ड गार्डनर को बहुविध बुद्धिमत्ता तत्व अनुसार मनुष्य पाखरे केवल गोटे आईक्यू नुहे बर 8 ରୁ 9 प्रकार स्वतंत्र बुद्धिमत्ता थाए जोटा कि 1923 रे प्रकाशित ही तत्व कुहे जेबे प्रत्येक व्यक्ति भिन्न भिन्न क्षेत्र रे निजर दक्षता प्रदर्शन करिथांती। जदि देखिदबा गार्डनर बहुविध माने बुद्धिमत्तार प्रकार भेद जो 8 प्रकार रहिछि कोन कोन भाषागत जुक्ति गणित तापर रहिला दृश्य स्थानीय बुद्धि तापर शारीरिक गतिशील बुद्धि संगीतगत बुद्धि पारस्परिक बुद्धि आत्मबुद्धि प्रकृतिवादी बुद्धि एपरि 8 ରୁ 9 प्रकार मनुष्यर रहिछि कोन इंटेलिजेंस रहिछि बुद्धिमत्ता रहिछि सब क्षेत्र रे सब दक्षता रे। तेबे जिबा हमर नेक्स्ट क्वेश्चन द एडोलेसेंस स्टेज इज नोन एज एडोलेसेंस स्टेज मध्य कहा हिसाब रे जाना जाय ऑप्शन ए चाइल्डहुड ऑप्शन बी स्टॉर्म एंड स्ट्रेस ऑप्शन सी ओल्ड एज ऑप्शन डी इन्फेंसी। तो चाइल्ड हैला कोन छोट बा शैशव अवस्था स्टॉर्म एंड स्ट्रेस हैला कोन चाप एवं झड़ तापर ओल्ड हैला वृद्ध बयस इन्फेंसी मीनिंग हो जाउछि शैशव। तबे राइट आंसर हे जिवो स्टॉर्म एंड स्ट्रेस। जदि आमे प्रश्नटी को बुझिबा किशोर अवस्था टाको आउ मध्य कोन कुहा जाय एडोलेसेंस मीनिंग हैला किशोर अवस्था तेबे ताहाको एक संघर्षमय एवं चाप युक्त समय बोली कुहा जायथे। मनोविज्ञान जी स्टैनेल हॉल ही याको प्रकाश करिथिले। तेबे एहार रहिछि कोन मानसिक भाव प्रवणता झड़ रहिछि किशोर किशोरी माने कोन करिथांती बहुत गुडे तांको मन मध्य को अनेक प्रकार चिंताधारा आसीथांती बहुत संघर्ष मतभेद तेणु विपज्जनक व्यवहार आवेगिक अस्थिरता ए सब जिनिस को से बाहर करथिले माने चिंता करथिले जे एडोलेसेंस पीरियड रे ए सब जिनिस देई स्तर देई पिलाटे गति करिथाय। नेक्स्ट क्वेश्चन द फर्स्ट टीचर ऑफ ए चाइल्ड इज ऑप्शन ए स्कूल ऑप्शन बी मदर ऑप्शन सी प्रिंसिपल ऑप्शन डी सोसाइटी। जदि हमें देखिबा गोटे शिशुर प्रथम गुरु किए तेबे ताहार राइट आंसर कोन हे जिवो द फर्स्ट टीचर ऑफ ए चाइल्ड इज विद्यालय हबो ना प्रिंसिपल हबो ना सोसाइटी हबो ना माँ हबो तो राइट आंसर हे जिवो माँ ही शिशुर प्रथम गुरु। नेक्स्ट क्वेश्चन हेरिडिटी एंड एनवायरनमेंट इन्फ्लुएंस ऑप्शन ए पर्सनालिटी ऑप्शन बी हाइट ओनली ऑप्शन बी वेट ओनली ऑप्शन डी इनकम। आनुवंशिक गुणावली हेउ बा समाज काहा उपरे प्रभाव पकाई थाए गोटे व्यक्तिर उच्चता उपरे
ନା ତାର ଓଜନ ଉପରେ, ନା ଇନକମ୍ ଉପରେ, ନା ତାର ପର୍ସନାଲିଟି, ତାର ବିହେଭିୟର ଉପରେ। ତେଣୁ ତାର ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱ ଉପରେ ପ୍ରଭାବ ପକାଇଥାଏ ତାର ସମାଜ ଏବଂ ହେରିଡିଟରୀ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, ମୋଟିଭେସନ କ୍ୟାନ୍ ବି ଅପସନ ଏ intrinsic and extrinsic, option B only intrinsic, option C only extrinsic, ନା option D none। ତେବେ ଆମେ ଏଠି ଅଭିପ୍ରେରଣା ବା ପ୍ରେରଣାଟା କଣ ହେଇପାରେ? ଇଣ୍ଟର୍ନସିକ୍ ଆଣ୍ଡ ଏକ୍ସଟର୍ନସିକ୍ ଆମ ପାଇଁ ନିହାତି ଭାବରେ ନୂତନ ୱାର୍ଡ ଭଳିଆ ମନେ ହଉଥିବ। ତେବେ ଏହାର ରାଇଟ୍ ଆନ୍ସର କଣ ହେଇଯିବ? ଇଣ୍ଟର୍ନସିକ୍ ର ମାନେ ଆମେ ବୁଝିବା ଅନ୍ତର୍ନିହିତ ଗୁଣାବଳୀ ଅଟେ, ବୃଦ୍ଧି କରିଥାଏ ନା ବାହ୍ୟ ଗୁଣାବଳୀକୁ ବୃଦ୍ଧି କରିଥାଏ। ତେଣୁ ମୋଟିଭେସନ, ଆମେ ଯଦି କାହାକୁ ଗୋଟେ ପ୍ରେରଣା ଦେଉଛେ ତେବେ ତାହା ତାର କଣ ବୃଦ୍ଧି କରିଥାଏ? ତେଣୁ ମୋଟିଭେସନ କ୍ୟାନ୍ ବି ଇଣ୍ଟର୍ନସିକ୍ ଆଣ୍ଡ ଏକ୍ସଟର୍ନସିକ୍, ଉଭୟ ତାର ଅନ୍ତର୍ନିହିତ ଗୁଣାବଳୀର ବିକାଶ କରିଥାଏ, ତା ସହିତ ବାହ୍ୟ ବ୍ୟବହାର ବି ସେ ମଧ୍ୟ କେମିତି କରୁଛି ତାହା ମୋଟିଭେସନ ଅନୁସାରେ ହିଁ ପରିବର୍ତ୍ତିତ ହୋଇଥାଇପାରେ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, ଗାଇଡେନ୍ସ ଇଜ୍ ଅପସନ ଏ ପନିଶମେଣ୍ଟ, ଅପସନ ବି ହେଲ୍ପ ଫର ଆଡଜଷ୍ଟମେଣ୍ଟ, ଅପସନ ସି କଣ୍ଟ୍ରୋଲ, ଅପସନ ଡି ଫୋର୍ସ। ଆମେ ଜଣକୁ ଗାଇଡ କରିବା ବା ଗାଇଡେନ୍ସ ଦବା, ତେବେ ତାହା କିପରି? ଆମେ କଣ ତାକୁ ଦଣ୍ଡ ଦେବା, ନା ତାକୁ ଶିକ୍ଷା ଦବା ଯେ ସେ କେମିତି ଆଡଜଷ୍ଟ କରିପାରିବ, ନା ତା ଉପରେ ଆମେ କଣ୍ଟ୍ରୋଲ କରିବା, ନା ଫୋର୍ସ ତା ଉପରେ ବଳ ପ୍ରୟୋଗ କରିବା? ତ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ଏଠି କଣ ହେଇଯିବ? ହେଲ୍ପ ଫର ଆଡଜଷ୍ଟମେଣ୍ଟ। ଗାଇଡାନ୍ସ ମିନ୍ସ ହେଲ୍ପ ଫର ଆଡଜଷ୍ଟମେଣ୍ଟ, ଆମେ ତାକୁ ସହାୟକ ପ୍ରଦାନ କରିପାରିବା। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, କ୍ରିଏଟିଭିଟି ଇନଭଲ୍ଭସ୍ ଅପସନ ଏ ରୋଟ୍ ଲର୍ନିଂ, ଅପସନ ବି ନ୍ୟୁ ଆଇଡିଆଜ, ଅପସନ ସି ମେମୋରାଇଜେସନ, ଅପସନ ଡି କପିଂ। ଯଦି ଆମେ ସୃଜନାତ୍ମକ ଦେଖିବା ତେବେ ତାହା କାହାକୁ ଇନଭଲ୍ଭ କରିଥାଏ? ରୋଟ୍ ଲର୍ନିଂ ମାନେ ଘୋଷା ବିଦ୍ୟା ତ ନୁହେଁ। ନ୍ୟୁ ଆଇଡିଆଜ ନୂତନ ନୂତନ ଜ୍ଞାନର ପ୍ରବାହ। ମେମୋରାଇଜେସନ ମାନେ ମନେ ରଖିବା। କପିଂ ମାନେ ମାନେ ଅନ୍ୟକୁ କଣ କରିବା? ଅନୁକରଣ କରିବା। ତ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ଏଠି ହେଇଯିବ ନ୍ୟୁ ଆଇଡିଆ। ସୃଜନାତ୍ମକ ମାନେ ନୂଆ ହିଁ କିଛି ଜିନିଷ ହବ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, IQ average level is around option A 50, option B 70, option C 100, option D 150। IQ ର average level ଟା କେତେ? ମୁଁ କହିଥିଲି ନା ପୂର୍ବବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନରେ IQ level ଟା ଟିକେ ଲକ୍ଷ୍ୟ କରିଦିଅନ୍ତୁ, ସେଥିରୁ ମଧ୍ୟ ଗୋଟେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆସୁଛି। ତେବେ ଯଦି ଆମେ average level ଦେଖିବା IQ ର, ତେବେ କଣ ହେଇଯିବ? 100 ହେଇଯିବ। ଗୋଟେ average level ହେଇଯିବ 100। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, learning disability affects option A intelligence always, option B specific skills, option C height, option D age। ଲର୍ଣ୍ଣିଂ ଡିସାବିଲିଟି ଆଫେକ୍ଟ, ଯଦି ଆମେ ଗୋଟେ ଶିଖିବାରେ କୌଣସି ଗୋଟେ ଅସୁବିଧା ଲକ୍ଷ୍ୟ କରୁଛେ ତେବେ ତାହା କାହାକୁ ଆଫେକ୍ଟ କରୁଛି? ଇଣ୍ଟେଲିଜେନ୍ସ ଅଲୱେଜ କହିଲେ ମାନେ କଣ? ବୁଦ୍ଧିମତ୍ତାକୁ କଣ ସବୁବେଳେ ଆଫେକ୍ଟ କରୁଛି କି? ଯଦି ପାଠ ପଢିବାର ଡିସାବିଲିଟିଟା ଦେଖାଯାଉଛି। ନା ସ୍ପେସିଫିକ ସ୍କିଲ କହିଲେ ଆମର ଗୋଟେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଏକ ଦକ୍ଷତାରେ ହିଁ ପିଲାଟି ଗ୍ରହଣ କରିପାରୁନି। ହାଇଟ୍ ମାନେ ଉଚ୍ଚତାରେ କଣ କିଛି ଅସୁବିଧା ହଉଛି, ନା ତାର ଏଜ୍ ବଢିବାରେ କିଛି ଅସୁବିଧା ହଉଛି? ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ଲର୍ଣ୍ଣିଂ ଡିସାବିଲିଟି ଆଫେକ୍ଟସ ଓନ୍ଲି ସ୍ପେସିଫିକ ସ୍କିଲ୍, କୌଣସି ଏକ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଦକ୍ଷତାରେ ହିଁ ତାର କମଜୋରି ରହିଯାଇଥିବ। ଯିବା ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ, attention span in children is generally option A very long, option B short, option C permanent, option D fixed। ଯଦି ଆମେ ପିଲାମାନଙ୍କର ମନୋଯୋଗ ସମୟ ଦେଖିବା ବା ଏକାଗ୍ରତା ସମୟଟା ଦେଖିବା, ମାନେ ପାଠ ପଢଉଥିବା ପିଲାମାନେ କେତେ ସମୟ ତା ପ୍ରତି ଏକାଗ୍ରତା ଭାବ ରଖିଥିବେ? ତ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ଏଠି କଣ ହେଇଯିବ? ପିଲାମାନଙ୍କର ସବୁବେଳେ ସର୍ଟ ପିରିୟଡ ଥାଏ, ମାନେ ମନୋଯୋଗ ସମୟଟା ବା ନିବେଶ ସମୟଟା ବହୁତ ସର୍ଟ ପିରିୟଡ ପାଇଁ ଥାଏ। ଯିବା ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ, social development mainly occurs through option A isolation, option B interaction, option C punishment, option D silence। ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ସମାଜ ସହିତ ପିଲାମାନଙ୍କର ବିକାଶ, ସାମାଜିକ ବିକାଶଟା ପିଲାମାନଙ୍କର କେମିତି ବୃଦ୍ଧି ପାଇଥାଏ? ଆଇସୋଲେସନ ଦ୍ଵାରା, ନା ସେମାନଙ୍କ ଏକାନ୍ତ ରଖିଦେଲେ ବା ଦଣ୍ଡ ଦେଲେ, କିମ୍ବା ତାଙ୍କୁ ଶାନ୍ତିପୂର୍ଣ୍ଣ ପରିବେଶ ଦେଲେ, ନା ସେମାନଙ୍କ ସହିତ ବାର୍ତ୍ତାଳାପ କଲେ? ତ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଇଣ୍ଟରାକ୍ସନ। ଆମେ ଯେତେ ପିଲାମାନଙ୍କୁ ଆମ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିବା, ଇଣ୍ଟରାକ୍ଟ କରିବା, ସେମାନେ ପିଲାମାନଙ୍କ ସହିତ ପରସ୍ପର ସହିତ ଇଣ୍ଟରାକ୍ସନ କରିବେ, ସେମାନଙ୍କର ସୋସିଆଲ ଇଣ୍ଟିମେସିଟା ଅଧିକ ବଢିବ, ସେମାନେ ସମାଜ ସହିତ ସେତେ ବିକଶିତ ହେଇପାରିବେ। ତେଣୁ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର କଣ ହେଇଯିବ? ସୋସିଆଲ ଡେଭଲପମେଣ୍ଟ ମେନଲି ଅକର୍ସ ଥ୍ରୁ ଇଣ୍ଟରାକ୍ସନ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, personality is the sum of option A physical traits only, option B mental traits only, option C total behavior patterns, option D marks। ଯଦି ଆମେ ପିଲାର ଗୋଟେ ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱ ଦେଖିବା ତେବେ ତାହା କାହାର ସବୁ ଯୋଗଫଳ ଅଟେ? କାହା କାହାକୁ ଦେଖିଲେ ଗୋଟେ ପିଲାର ସ୍ୱତନ୍ତ୍ର ପର୍ସନାଲିଟିଟା ବାହାରକୁ ଦେଖାଯାଇଥାଏ? ତ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଟୋଟାଲ ବିହେଭିୟର। ତା ଶାରୀରିକ ସ୍ତରରେ ହଉ, ମାନସିକ ସ୍ତରରେ ହଉ, ବା ବିହେଭିୟର ଯାହା ବି ହେଇଥାଉ। ଯିବା ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ, adjustment means option A conflict, option B balance with environment, option C anger, option D fear।
ତେଣୁ ଏଠାରେ ପଚାରିଛି ଆଡଜଷ୍ଟମେଣ୍ଟ। ଆଡଜଷ୍ଟମେଣ୍ଟ ମାନେ କଣ? ଆମେ ଗୋଟେ ଜାଗାକୁ ନୂତନ ଜାଗାକୁ ଯାଇଛେ, ମନେକର ମୁଁ ସହରରୁ ଗାଁକୁ ଯାଇଛି, ତେଣୁ ଗାଁ ପରିବେଶ ସହିତ ନିଜକୁ ଖାପ ଖୁଆଇବା। ତେଣୁ ଆଡଜଷ୍ଟମେଣ୍ଟ ମିନ୍ସ ହଉଛି ଖାପ ଖୁଆଇବା, ମାନେ ତାର ପାରିବେଶିକ ପରିସ୍ଥିତି ନେଇ ଲୋକଙ୍କୁ ନେଇ ଚଳିବାଟାକୁ କହନ୍ତି। ତେଣୁ ସେଟା କନଫ୍ଲିକ୍ଟ ମାନେ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ, ଆଙ୍ଗର ମାନେ ତ ରାଗ, ଫିଅର ମାନେ ହେଲା ଭୟ, ବାଲାନ୍ସ ୱିଥ ଏନଭାୟରମେଣ୍ଟ ଅର୍ଥାତ ସମାଜ ସହିତ ବାଲାନ୍ସ କରିବା, ନିଜକୁ ଏବଂ ପରିବେଶ ସହିତ ଖାପ ଖୁଆଇବାକୁ ଆଡଜଷ୍ଟମେଣ୍ଟ କୁହାଯାଏ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, summative evaluation is done. Option A during teaching, option B at the end of course, option C before admission, option D daily. ଯଦି ଆମେ summative evaluation ଦେଖିବା ତେବେ ତାହା ଶିକ୍ଷଣ ସହିତ ଚାଲିଥାଏ ନା ପାଠ ଶେଷରେ at the end ରେ ହେଇଥାଏ ନା before admission କରିବା ପୂର୍ବରୁ ହେଇଥାଏ ନା ପ୍ରତିଦିନ ହେଇଥାଏ। ଯଦି summative assessment ଦେଖିବା at the end ରେ ହେଇଥାଏ, ସେଟା ବିଷୟଗତ ପରୀକ୍ଷଣଟାକୁ କହନ୍ତି summative assessment। ଯଦି ଆମେ formative ଦେଖିବା, formative ହେଉଛି ଗଠନମୂଳକ, ଯାହା ନିରନ୍ତର ପ୍ରକ୍ରିୟା ଅଟେ, ଅନବରତ ପ୍ରକ୍ରିୟା ଅଟେ। ପାଠ ସହିତ ପିଲାର ଅନ୍ୟାନ୍ୟ ସହଶୈକ ଗଠନାତ୍ମକ ବିକାଶ ଉପରେ ମଧ୍ୟ ସେଠି କଣ କରାଯାଇଥାଏ, ଇଭାଲୁଏସନ କରାଯାଇଥାଏ। ତେଣୁ ଫର୍ମାଟିଭ ଆଉ ସମାଟିଭ ଭିତରେ କନଫ୍ୟୁଜ ହବାନି। ଫର୍ମାଟିଭ ହେଲା ଗଠନମୂଳକ, ସମାଟିଭ ହେଲା ଆଟ ଦ ଏଣ୍ଡ, ପରୀକ୍ଷା ଶେଷ, ଯୋଉଟା କି ଆମର ମାର୍କ ସ୍କୋରିଂ ଉପରେ ଡିପେଣ୍ଡ କରେ। ଯିବା ଆମର ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ, ଅବଜେକ୍ଟିଭ ଟାଇପ ଟେଷ୍ଟ ଇନକ୍ଲୁଡ୍ସ ଅପସନ ଏ ଏସେ, ଅପସନ ବି ଏମସିକ୍ୟୁ, ଅପସନ ସି ଲଙ୍ଗ ଆନ୍ସର, ଅପସନ ଡି ଷ୍ଟୋରି। ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ଅବଜେକ୍ଟିଭ, ଯାହା ଆମର କଣ ସଂକ୍ଷିପ୍ତ ପ୍ରଶ୍ନ ଉତ୍ତର, ତେବେ ତାହା କାହାକୁ ଇନକ୍ଲୁଡ କରେ? ଏସେ ତ ହଉଛି ବହୁତ ବଡ ଆମେ ଲେଖିବା, ଏମସିକ୍ୟୁ ହଉଛି ମଲ୍ଟିପଲ ଚଏସ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, ନା ଲଙ୍ଗ ଆନ୍ସର ତ ଲମ୍ବା ଆନ୍ସର ତ ଆଦୌ ନୁହେଁ, ଷ୍ଟୋରି ବି ତ ଲମ୍ବା। ତେଣୁ ସର୍ଟ ଆମେ ଯଦି ଦେଖିବା ଅବଜେକ୍ଟିଭ ହେଲା ସର୍ଟ ଆନ୍ସର ଟାଇପ, ତାହେଲେ ହେଲା ଏମସିକ୍ୟୁ, ଗୋଟିଏ କଣ ଶବ୍ଦରେ ହିଁ ଆମେ ଉତ୍ତର ଦଉଛେ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, reliability of a test means option A validity, option B consistency, option C length, option D difficulty। reliability ମାନେ କଣ? ଗୋଟେ ପରୀକ୍ଷଣର ଯଦି ଆମେ ବିଶ୍ୱସନୀୟତା ଉପରେ ପ୍ରଶ୍ନ ପଚରା ଯାଏ, ତାହାର କାହା ଉପରେ ଡିପେଣ୍ଡ କରିଥାଏ, ତା ମିନିଂ ଟା କଣ ହେଇଯିବ? ରାଇଟ ଆନ୍ସର ଏଠି ହେଇଯିବ କଣ? ତାର ଭ୍ୟାଲିଡିଟି ନୁହେଁ, ତେଣୁ ରାଇଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ କନସିଷ୍ଟେନ୍ସି। କେତେ ସମୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତା ସ୍ଥାୟୀ ଭାବରେ ରହିପାରୁଛି, ନା ତାର ଲେନ୍ଥ ଦେଖାଯିବ ନା ତାର ଭ୍ୟାଲିଡିଟି ଦେଖାଯିବ, କିନ୍ତୁ ତାହା ଆମେ ଦେଖିପାରିବା କଣ? ତାହାର ହଉଛି କନସିଷ୍ଟାନ୍ସି, ନିରନ୍ତର ଭାବରେ କେତେ ସମୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ତାକୁ ଆମ ବିହେଭିୟରରେ ଦେଖେଇ ପାରୁଛେ। ଯିବା ଆମର ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ, ଭ୍ୟାଲିଡିଟି ରେଫର୍ସ ଟୁ ଅପସନ ଏ ଆକ୍ୟୁରେସି ଅଫ ମେଜରମେଣ୍ଟ, ଅପସନ ବି ଲେନ୍ଥ, ଅପସନ ସି ମାର୍କସ, ଅପସନ ଡି ସ୍ପିଡ। ଯଦି ଆମେ ବୈଧତା କଥା କହିବା, ତେବେ ତାହା କାହାକୁ ଡିପେଣ୍ଡ କରେ ବା ରେଫର କରେ? ଆକ୍ୟୁରେସି ହେଲା ମାନେ କଣ? ଶୁଦ୍ଧତା, ଲେନ୍ଥ ହେଲା ତାର ଲମ୍ବା, ମାର୍କ ହେଲା କେତେ ମାର୍କ, ସ୍ପିଡ ହଉଛି କେତେ ସ୍ପିଡରେ ଆମେ ବେଗରେ ଆମେ ତାକୁ ଧାରଣ କରିପାରୁଛେ। ତେଣୁ ଏଇଟା ହେଇଯିବ ଆକ୍ୟୁରେନ୍ସି ଅଫ ମେଜରମେଣ୍ଟ, ଆମେ ତାର ଶୁଦ୍ଧତା ଉପରେ ହିଁ ବୈଧତା ନିରୂପଣ କରିଥାନ୍ତି। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, କଣ୍ଟିନ୍ୟୁଅସ୍ ଆଣ୍ଡ କମ୍ପ୍ରେହେନ୍ସିଭ ଇଭାଲୁଏସନ CC focuses on option A exams only, option B overall development, option C marks, option D failure। ଯଦି ଆମେ ନିରନ୍ତର ବା ଧାରାବାହିକ ପ୍ରକ୍ରିୟାରେ ପିଲାମାନଙ୍କର ମୂଲ୍ୟାୟନ କରିବା, ତେବେ ତାହା କାହା ଉପରେ ଫୋକସ କରିଥାଏ? କେବଳ ପରୀକ୍ଷା, ନା ମାର୍କ, ନା ତାଙ୍କର ଫେଲୁଅର, ନା ରାଇଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଓଭରଅଲ ଡେଭଲପମେଣ୍ଟ, ସମସ୍ତ ବିକାଶ କ୍ଷେତ୍ରରେ ହିଁ ଡିପେଣ୍ଡ କରିଥାଏ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, ଡାୟଗ୍ନୋଷ୍ଟିକ ଇଭାଲୁଏସନ ହେଲ୍ପସ ଇନ୍। ଡାୟଗ୍ନୋଷ୍ଟିକ ମିନ୍ସ ମୁଁ କଣ ବୁଝେଇଥିଲି ଆପଣମାନଙ୍କୁ? ନିଦାନମୂଳକ ପରୀକ୍ଷଣ। ତେବେ ତାର ମୂଲ୍ୟାୟନ, ନିଦାନମୂଳକ ମୂଲ୍ୟାୟନଟା କାହାକୁ ହେଲ୍ପ, ପିଲାମାନଙ୍କର କେଉଁ କ୍ଷେତ୍ରରେ ହେଲ୍ପ କରିଥାଏ? ଆଇଡେଣ୍ଟିଫାଇଂ ୱିକନେସ, ନା ରାଙ୍କିଂ, ନା ପ୍ରମୋସନ, ନା ପନିଶମେଣ୍ଟ। ତେଣୁ ପିଲାମାନଙ୍କର କେଉଁ କ୍ଷେତ୍ରରେ ଦୁର୍ବଳତା ରହିଯାଇଛି ତାକୁ ହିଁ ତ ଆଇଡେଣ୍ଟିଫାଇ କରିବ। ତେଣୁ ଡାୟଗ୍ନୋଷ୍ଟିକ ଇଭାଲୁଏସନ ହେଲ୍ପସ ଇନ୍ ଆଇଡେଣ୍ଟିଫାଇଂ ୱିକନେସ। ତେବେ ଯିବା ଆମର ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ, ଫର୍ମାଟିଭ ଇଭାଲୁଏସନ ଇଜ ଅପସନ ଏ ଫାଇନାଲ, ଅପସନ ବି ଅନଗୋଇଂ, ଅପସନ ସି ଇୟର ଏଣ୍ଡ, ଅପସନ ଡି ଏକ୍ସଟର୍ନାଲ। ଫର୍ମାଟିଭ ଇଭାଲୁଏସନ କଥା ମୁଁ ପୂର୍ବରୁ ଟିକେ କହିଥିଲି, ତେଣୁ ସମାଟିଭ ଆଉ ଫର୍ମାଟିଭ ଭିତରେ କଣ ତଫାତ ରହିଛି? ଫର୍ମାଟିଭ ମାନେ କଣ? ଏହା ଏକ ଅନଗୋଇଂ ମାନେ ଇଭାଲୁଏସନ ପ୍ରୋସିଜର ଅଟେ, ଯାହାକି ପାଠ ପଢିବା ସହିତ ମାନେ କଣ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଏଇଟା ପ୍ରବାହମାନ ହୋଇଥାଏ, ତେଣୁ ଅନଗୋଇଂ ପ୍ରୋସେସ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, ବ୍ଲୁମ୍ସ ଟାକ୍ସୋନମି ୱାଜ ପ୍ରପୋଜଡ ବାଇ ଅପସନ ଏ ବେଞ୍ଜାମିନ ବ୍ଲୁମ, ଅପସନ ବି ପିଆଜେ, ଅପସନ ସି ଫ୍ରିୟଡ, ଅପସନ ଡି ସ୍କିନର। ବ୍ଲୁମ୍ସ ଟାକ୍ସୋନମି ଯଦି ଆମେ ଦେଖିବା, ତେବେ କାହା ଦ୍ଵାରା ସେଇଟା ପ୍ରସ୍ତାବିତ ହୋଇଥିଲା? ରାଇଟ ଆନ୍ସର କଣ ହେଇଯିବ? ବହୁତ ସହଜ, ଯଦି ଆମେ ଦେଖିଦବା ଅପସନ ଗୁଡିକ ଭିତରୁ ବେଞ୍ଜାମିନ ବ୍ଲୁମ। ବ୍ଲୁମ୍ସ ଟାକ୍ସୋନମି ମାନେ ବେଞ୍ଜାମିନ ବ୍ଲୁମ ହିଁ ହେଇଥିବ। ତେବେ ଦେଖିଦବା କଣ ରହିଛି ସବୁ ଏ ଯୋଉ ଆମର ବ୍ଲୁମ୍ସ ଟାକ୍ସୋନମିର କଣ ସବୁ ରହିଛି କି ପଏଣ୍ଟସ। ତେବେ ବ୍ଲୁମ ଟାକ୍ସୋନମି ହେଉଛି 1956 ମସିହାରେ ବେଞ୍ଜାମିନ ବ୍ଲୁମଙ୍କ ଦ୍ୱାରା ପ୍ରସ୍ତୁତ ଏକ ଶିକ୍ଷାତ୍ମକ ବର୍ଗୀକରଣ, ଯାହା ଶିକ୍ଷାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟକୁ ଜ୍ଞାନାତ୍ମକ, ଭାବନାତ୍ମକ ଏବଂ କୌଶଳାତ୍ମକ ଏହି ତିନୋଟି ଉପାୟରେ ବିଭାଜନ କରିଥାଏ। ତେବେ ଆମର ମନେ ପକେଇଥିବା ଗୋଟେ ତ୍ରିଭୁଜ ଷ୍ଟ୍ରକ୍ଚର ହେଇକି ଥିବ, ଯୋଉଥିରେ ଲେଖା ଯାଇଥିବ ରିମେମ୍ବରିଂ, ଅଣ୍ଡରଷ୍ଟାଣ୍ଡିଂ, ଆପ୍ଲାଇଂ, ଆନାଲାଇଜିଂ, ଇଭାଲୁଏଟିଂ। ତ ସେଇଟା ଆମେ ମନେ ରଖିଦବା ଜ୍ଞାନାତ୍ମକ ଡୋମେନ। ଏଥିରୁ ମଧ୍ୟ ଆଉ କିପରି ପ୍ରଶ୍ନ ଆସେ?
कि तार शेष डोमेन टा कौन तेणु आम से कही परिबा कौन इभाल्यूएशन किबा स्टार्टिंग टा कौन रिमेम्बरिंग ए भली प्रश्न आसी पारे। नेक्स्ट क्वेश्चन द हाईएस्ट लेवल ऑफ ब्लूम्स कॉग्निटिव डोमेन इज देखंतु वर्तमान मु कहिथिली ए भली क्वेश्चन आसी पारे तो सेही भली गोटे क्वेश्चन तबे उत्तर दियंतु। द हाईएस्ट लेवल ऑफ ब्लूम्स कॉग्निटिव डोमेन इज ऑप्शन ए नॉलेज ऑप्शन बी कंपैरिजन ऑप्शन सी इभाल्यूएशन ऑप्शन डी एप्लीकेशन सबुठार उच्चतम ऊपर थिबा लेवल टा कौन हम द राइट आंसर इज इभाल्यूएशन। जिबा नेक्स्ट क्वेश्चन असेसमेंट शुड बी ऑप्शन ए बायस्ड ऑप्शन बी ऑब्जेक्टिव ऑप्शन सी पार्शियल ऑप्शन डी फियरफुल तेणु आम जहाँ भी गोटे परीक्षा करबा ताहा किपरि हेथो गोटे बायस्ड हबो कि निहाती भाबरे नुहे ऑब्जेक्टिव हबो ना पार्शियल आम काहाकू गोटे पार्शियलिटी देखैकी ना करबा ना गोटे भयपूर्ण परिवेश रे करबा तो असेसमेंट शुड बी ऑब्जेक्टिव क्षुद्र उत्तरमूलक हेतबा आवश्यक असेसमेंट गुडिक। नेक्स्ट क्वेश्चन achievement test measures option A aptitude option B learning outcome option C IQ option D personality achievement test measures जदि आमे कोन अचीव कले ताहार टेस्ट करबा तेबे ताहा काहा को दर्शाई थाए एप्टीट्यूड को ना लर्निंग आउटकम केते कोन शिक्षण फलाफल हैला ना आईक्यू लेवल को बुझौची ना पर्सनालिटी बा जहा को आमे कहूचे व्यक्तित्व तो राइट आंसर इज लर्निंग आउटकम को बुझाई थाए अचीवमेंट। नेक्स्ट क्वेश्चन portfolio is a tool for option A summative only option B continuous assessment option C punishment option D promotion जदि पोर्टफोलियो कथा कहबा एटा गोटे असेसमेंट टूल बा प्रकल्प कार्य अटे ताहा काहा को दर्शाई थाए समेटिव को ओनली दर्शाई थाए ना पनिशमेंट ना प्रमोशन तो राइट आंसर हे जबा कंटीन्यूअस असेसमेंट को ही देखाई थाए पोर्टफोलियो। नेक्स्ट क्वेश्चन पेपर ब्लूप्रिंट ensures option A bias option B proper weightage option C failure option D randomness तेणु क्वेश्चन पेपर रो ब्लूप्रिंट जतले तयारी करा जाय थाए ताहा कोन सियोरिटी थाए सेथिरे कोन विश्वसनीयता थाए क्वेश्चन पेपर रे राइट आंसर हे छिपा कोन प्रॉपर वेटेज तेणु प्रॉपर वेटेज सठिक गुरुत्व दिया को क्षेत्र रु केतटी प्रश्न आसीबो केते मार्क हेतिबो। नेक्स्ट क्वेश्चन rubrics are used for option A objective marking option B subjective scoring clarity option C punishment option D साइलेंस तेणु rubrics माने कोन मूल्यांकन रो जतक निर्देशावली रहिछबा मानदंड रहिछि ताहा काहा ऊपर निर्भर करे rubrics are used for राइट आंसर इज कोन सब्जेक्टिव स्कोरिंग क्लैरिटी तेणु आमे जहाँ भी विषयगत और माने मार्क बा गठनमूलक मार्क रहिछि ता ऊपर विश्वसनीयता रही थाए। नेक्स्ट क्वेश्चन norm reference test compare option A individual with group option B individual with self option C teacher option D स्कूल जदि मानक संदर्भ टेस्ट आमे देखिबा तबे ता काहा को कंपेयर करि थाए इंडिविजुअल माने कोन स्वतंत्र निजको ग्रुप सहित स्वतंत्र भाबरे ना निजको स्वतंत्र भाबरे ना टीचर ना स्कूल राइट आंसर हेजबो इंडिविजुअल विथ ग्रुप्स। जदि आमे तार की पॉइंट्स गुडी को देखिबा नॉर्म रेफरेंस टेस्ट कले कोन मानक संदर्भित परीक्षा एपरि एक मूल्यांकन पद्धति जहा जने छात्र छात्री प्रदर्शन को अन्य मानक सहित तुलना करी सेमानकर रैंक बा स्थान निर्धारण करिथाय यह केवल केवल भल पिला कला ताहा देखे ना प्रतिजोड़क परीक्षा पई मध्य व्यवहृत होइथाय जेपरि कि नीट जेई आईक्यू टेस्ट सहज भाବରେ जदि बुझिबा ଏହା ଏକ ତୁଳନାତ୍ମକ ପରୀକ୍ଷଣ ଅଟେ ଏହା ଜଣେ ପରୀକ୍ଷାର୍ଥୀଙ୍କ ସ୍କୋର କୁ ଏକ ସ୍ଥାପିତ ଗ୍ରୁପ ସହିତ ତୁଳନା କରିଥାଏ ମନେ ରହିଲା ତେଣୁ ଜଣକୁ ଗ୍ରୁପ ସହିତ ତୁଳନା କରିବା ଏକ ତୁଳନାତ୍ମକ ଟେଷ୍ଟ ଯାହାକୁ କୁହାଲା ନନ୍ ରେଫରେନ୍ସ ଟେଷ୍ଟ ମନେ ରଖନ୍ତୁ। ଏହାର ବ୍ୟାପକତା ହେଉଛି କ'ଣ ଏହା ଦ୍ୱାରା ପାଠ୍ୟକ୍ରମିକ ବଡ଼ ଅଂଶରୁ ପ୍ରଶ୍ନ ଆସିଥାଏ କିନ୍ତୁ ଗଭୀରତା କମ୍ ଥାଇପାରେ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ Criterion reference test measures option A group ranking option B mastery of content option C competition option D age जदि आमे मानदंड भित्तिक टेस्ट देखिबा तेबे ताहा काहाको आकलन करिथे ग्रुप रैंकिंग गोटे दलगत रैंक देइथे ना मास्टरी ऑफ कंटेंट तो कंटेंट ऊपर गोटे माने कोन सारांश भित्तिक गोटे मार्क देइथे ना कंपटीशन ना एज तेणु क्राइटेरियन रेफरेंस टेस्ट जदि आमे देखिबा ता सहित बयस रो कोनोसी संपर्क न थाए कंपटीशन रो कोनोसी संपर्क न थाए थाए कोन मास्टरी ऑफ कंटेंट तेणु जो कंटेंट नेइछ ता ऊपर तमरो केते दक्षता अछि केते नॉलेज अछि जदि की पॉइंट देखितबा कहिले एपरि एक मूल्यांकन को बुझाइथे जहाँ जने छात्रक ज्ञान किंबा दक्षता को पूर्वर निर्धारित मानदंड लक्ष्य किंबा पाठ्यक्रम मान सहित तुलना करी मापिथे एहा अन्य छात्रक प्रदर्शन सहित तुलना करे ना एटी तुलनात्मक कथा आसीबो ही नाही पर निर्दिष्ट कार्य दक्षता स्तर हासिल करिसेंती कि नाही ताहा जांच करथे तेणु सेल्फ ऊपर आसी जिवो तमरो गोटे विषय ऊपर केते दक्षता रहिछि सेटा को बुझाइथाय।
Next question, feedback should be option A negative, option B constructive, option C harass, option D ignored. ଯଦି ଆମେ କୌଣସି ଗୋଟେ ମତାମତ ରଖୁଛେ ବା ମନ୍ତବ୍ୟ ରଖୁଛେ ଫିଡବ୍ୟାକ୍ ଦଉଛେ ଯେମିତି ଆମର ଲେସନ ପ୍ଲାନ ଦେଖି ସାରିଲା ପରେ ଆକ୍ଟିଭିଟି ଦେଖି ସାରିଲା ପରେ ଫିଡବ୍ୟାକ୍ ଦିଆଯାଇଥାଏ ତେଣୁ ସେଟା ସବୁବେଳେ କଣ ଗୋଟେ ନକାରାତ୍ମକ ଭାବନା ଦେଲେ ସେଟା ଆମକୁ ତଳକୁ ଟାଣିଥାଏ ହାରାସ କଲା ଭଳିଆ ନୁହଁ କାହାକୁ ଗୋଟେ ଇଗ୍ନୋର କଲା ଭଳିଆ ନୁହଁ ତ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ କନଷ୍ଟ୍ରକ୍ଟିଭ ଗଠନମୂଳକ ହେବା ଆବଶ୍ୟକ। ଯିବା ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ, internal assessment is done by option A board, option B teacher, option C government, option D NGO। ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ଅନ୍ତର୍ନିହିତ ଯୋଉ ପରୀକ୍ଷଣଟା କରାଯାଇଥାଏ ସେଟା କାହା ଦ୍ଵାରା ହେବା ଆବଶ୍ୟକ, ବୋର୍ଡ ତରଫରୁ ହବା ଦରକାର ନା ଟିଚର କରିବେ ନା ସରକାର କରିବେ ନା ଯେତକ ସବୁ ଏନଜିଓ ଆମର ରହିଛି। ତେଣୁ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ଏଠି କଣ ହେଇଯିବ, ଟିଚର ହିଁ କରିବେ କାହିଁକି ନା ପିଲା ସହିତ ଟିଚରଟି ହିଁ ଓତପ୍ରୋତ ଭାବରେ ଜଡିତ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, evaluation improves option A teaching learning process, option B failure, option C stress, option D younger। ଯଦି ଆମେ ମୂଲ୍ୟାୟନ କରିବା ମୂଲ୍ୟାୟନଟା କଣକୁ ଆମକୁ ବିକାଶ କରିବାରେ ସାହାଯ୍ୟ କରିଥାଏ, ଇମ୍ପ୍ରୁଭ କରିବାରେ ସାହାଯ୍ୟ କରିଥାଏ, ଆମକୁ ତ କେବେ ଫେଲୁଅର କରିବା ପାଇଁ ନୁହେଁ, ଷ୍ଟ୍ରେସ୍ ବି ହବନି, ଚାପ ଦବନି, ଆମର ରାଗଟାକୁ ବଢେଇବନି, ତେବେ କାହାକୁ ଇମ୍ପ୍ରୁଭ କରିବ, ଟିଚିଂ ଲର୍ନିଂ ପ୍ରୋସେସ ଆମର ଦକ୍ଷତା ପାଠ ପଢିବାର ଶୈଳୀଟାକୁ ସେ ଇମ୍ପ୍ରୁଭ କରେଇବ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, ଅବଜେକ୍ଟିଭ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ସ ରିଡ୍ୟୁସ ଆମର ରହିଲା ଯୋଉ ସଂକ୍ଷିପ୍ତ ମୂଳକ ପ୍ରଶ୍ନ ଉତ୍ତର ତାହା କଣ କମାଇଥାଏ, ରିଲାଏବିଲିଟି ନା ସବଜେକ୍ଟିଭିଟି ନା ମାର୍କସ ନା ଲର୍ନିଂ। ଆମେ ଯଦି ଦେଖିବା ଅବଜେକ୍ଟିଭ ଟାଇପ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଟା କାହାକୁ କମ କରାଇଥାଏ, ରିଲାଏବିଲିଟି ବିଶ୍ୱସନୀୟତା, ସବଜେକ୍ଟିଭ ହେଲା ବିଷୟ ଭିତ୍ତିକ, ମାର୍କସ ତ ନୁହେଁ, ଲର୍ନିଂ ହେଲା କଣ ଶିକ୍ଷା। ତେଣୁ କାହାକୁ କମେଇବ, ସବଜେକ୍ଟିଭିଟି ଆମେ ଯୋଉ ଗୁଡାଏ ଲେଖୁଛେ ନା ତାକୁ ସେଇଟା କମେଇଦବ, ସବଜେକ୍ଟିଭିଟି ଟାକୁ କମେଇଦବ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, inclusive education means option A separate schools, option B education for all, option C special schools only, option D elite students। ତେଣୁ inclusive education ଅନ୍ତର୍ନିବେଶୀ ଶିକ୍ଷା ଯଦି ଆମେ କହିବା ସେଟା କଣ ଗୋଟେ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ବିଦ୍ୟାଳୟ କି ନା ସେଠି ଶିକ୍ଷାକୁ ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ଖୋଲା ଯାଇଥାଏ, ତ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଏଜୁକେସନ ଫର ଅଲ। ଅନ୍ତର୍ନିବେଶୀ ଶିକ୍ଷା ମାନେ ସେଠି ଗୋଟେ ଅନ୍ଧ ପିଲାଟେ ହେଲେ ବି ପାଠ ପଢି ପାରିବ, ସେଟା ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, special education is for option A all, option B children with special needs, option C teachers, option D adults। ଯଦି ଆମେ ସ୍ପେଶାଲ ଏଜୁକେସନ ଦେଖିବା ଗୋଟେ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଧରଣର ଶିକ୍ଷା ପଦ୍ଧତି ତ ଏଟା କାହା ମାନଙ୍କ ପାଇଁ ହେଇଥାଏ, କାହିଁକିନା ଯୋଉ ପିଲାମାନଙ୍କର ଏନା ଅନ୍ଧ ମୁକ ବଧିର ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ଗୋଟେ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ସ୍କୁଲ ବା ଶିକ୍ଷା ଦବା ଆବଶ୍ୟକ, ତାଙ୍କୁ ସେଇ ଶୈଳୀରେ ପଢେଇବା ଆବଶ୍ୟକ, ତେଣୁ ଚିଲଡ୍ରେନ ୱିଥ ସ୍ପେଶାଲ ନିଡ୍ସ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, gifted children require option A less attention, option B enrichment, option C punishment, option D ignoring। ଯୋଉମାନେ ଆମର ପୋଲିଓ ରୋଗୀ ହେଇଥିବେ, ଛୋଟ ପିଲା ଜନ୍ମରୁ ହିଁ ହେଇଥିବେ, କାହାକୁ ଦେଖା ଯାଉନଥିବ, ତ ସେଇଭଳିଆ ଗୋଟେ ଗିଫ୍ଟେଡ ଚିଲଡ୍ରେନ ସେମାନଙ୍କୁ କୁହାଯାଏ। ସେମାନେ କଣ ଆବଶ୍ୟକତା କରିଥାନ୍ତି, ସେମାନଙ୍କର କଣ ଆବଶ୍ୟକତା ରହିଥାଏ, ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଏନରିଚମେଣ୍ଟ, ଆମେ ତାଙ୍କୁ ସମୃଦ୍ଧ କରେଇବା, ସେଇ ସ୍ତରରେ ନବା ସେମାନଙ୍କୁ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, କାଉନସିଲିଂ ହେଲ୍ପସ୍ ଇନ୍ ଅପସନ A ଆଡଜଷ୍ଟମେଣ୍ଟ, ଅପସନ B ଫିୟର, ଅପସନ C ଫେଲୁଅର, ଅପସନ D ଆଙ୍ଗର। ଆମେ ଗୋଟେ ପରାମର୍ଶ କରିବା ବା ମନ୍ତ୍ରଣା ଦେବା ତାହା ଆମକୁ କୋଉଥିରେ ସାହାଯ୍ୟ କରିଥାଏ, ଭୟ ଦେଖେଇଥାଏ ନା ଫେଲୁଅର ଆଡକୁ ଟାଣି ନେଇଥାଏ ନା ଆମର ଆଙ୍ଗର ଇସ୍ୟୁଟାକୁ ଅଧିକ ବଢେଇଥାଏ, ତ ଆଡଜଷ୍ଟମେଣ୍ଟ ହେଇଥାଏ। ଆମେ ଗୋଟେ ପରାମର୍ଶ ନେଲେ ସମାଜ ସହିତ ନିଜ ପରିବେଶ ସହିତ ଆମେ ଖାପ ଖୁଆଇ ଚଳିପାରିବା। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, କ୍ୟାରିୟର ଗାଇଡେନ୍ସ ଇଜ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଇନ୍ ଅପସନ A ପ୍ରାଇମେରୀ ଓନ୍ଲି, ଅପସନ B ସେକେଣ୍ଡାରୀ ଷ୍ଟେଜ, ଅପସନ C ନର୍ସରୀ, ଅପସନ D ନନ୍। ଯଦି ଆମେ କ୍ୟାରିୟର ଓରିଏଣ୍ଟେଡ ଗାଇଡେନ୍ସ ନବା, ଆମେ ଭବିଷ୍ୟତରେ କଣ ହବା ସେଟା କେଉଁ ସ୍ତର ପାଇଁ ଆବଶ୍ୟକ, କେବେ ବି ପ୍ରାଇମେରୀ ଲେଭେଲ ତ ହବନି ନା, ଛୋଟ ଛୁଆ ସେତେବେଳେ ସେମାନେ କିଛି ଜାଣିନଥାନ୍ତି, ତ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ସେକେଣ୍ଡାରୀ ଷ୍ଟେଜ, ଯୋଉଠି ଆମେ ମାଧ୍ୟମିକ ଶିକ୍ଷା ନଉଥିବା, ସେଠି ଆମେ ନିଜକୁ ଜାଣିପାରିବା ଯେ ଆମେ ଏଇ ବାଟରେ ଗଲେ ଏଇ କ୍ଷେତ୍ରରେ ଆମେ ପହଞ୍ଚି ପାରିବା। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, RTE Act promotes option A paid education, option B free and compulsory education, option C private only, option D none। ଯଦି RTE Act ଦେଖିବା ରାଇଟ୍ ଟୁ ଏଜୁକେସନ ଆକ୍ଟ, ତେବେ ତାହା କାହାକୁ ପ୍ରମୋଟ କରୁଛି, ପଇସା ଦେଇକି ପାଠ ପଢିବ ନା ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ବାଧ୍ୟତା ଏବଂ ମାଗଣା ପାଠ ପଢା ନା ପ୍ରାଇଭେଟ। ତେଣୁ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଫ୍ରି ଆଣ୍ଡ କମ୍ପଲସରୀ, ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ତାହା ମାଗଣା ଏବଂ ବାଧ୍ୟତାମୂଳକ ଅଟେ, ନିହାତି କରି 6 ରୁ 14 ବର୍ଷର ପିଲାମାନଙ୍କ ପାଇଁ। ଯିବା ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, ଉତ୍ତର ତ ମୁଁ କହିସାରିଲେଣି। ରାଇଟ୍ ଟୁ ଚିଲଡ୍ରେନ ଟୁ ଫ୍ରି ଆଣ୍ଡ କମ୍ପଲସରୀ ଏଜୁକେସନ ଆକ୍ଟ ଆପ୍ଲାଇଜ ଟୁ ଚିଲଡ୍ରେନ ଏଜ, କେତେ ବର୍ଷରୁ କେତେ ବର୍ଷ ପାଇଁ ଏ ବୈଧତାଟା ରହିଛି ଯେ ସେମାନେ ମାଗଣାରେ ଏବଂ ବାଧ୍ୟତାମୂଳକ ଭାବରେ ପାଠ ପଢି ପାରିବେ ସମସ୍ତ ପିଲା, ଯାହାକୁ ଏଜ କେତେ ହେଇଥିବ 6 ରୁ 14 ବର୍ଷ। 14 ବର୍ଷ ପରେ ତମେ ଯାହା କରୁଛ କର, କିନ୍ତୁ 14 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମାଗଣା ଶିକ୍ଷାଟିଏ ତ ନବ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍,
Empathy means option A sympathy, option B understanding others, option others feelings, option C anger, option D punishment. Empathy କହିଲେ ଆମେ କଣ ବୁଝିଥାନ୍ତି? empathy ଶବ୍ଦର word ଟା ଆମେ କେଉଁ କ୍ଷେତ୍ରରେ ବ୍ୟବହାର କରିବା? କାହାକୁ ଆମେ ଗୋଟେ sympathy ଦେଖେଇବା ନା କାହା ଉପରେ ରାଗିବା ନା କାହାକୁ ଗୋଟେ ଦଣ୍ଡ ଦେବା ନା understanding others feelings. ତେଣୁ ଅନ୍ୟର ଭାବନାଟାକୁ ବୁଝିବାକୁ କୁହାଯାଏ empathy, understanding others feelings. Next question, learning disability includes option A dyslexia, option B fever, option C injury, option D cold. ଯଦି ଆମେ ପାଠ ପଢିବାରେ କୌଣସି ଅସୁବିଧାର ସମ୍ମୁଖୀନ ହଉଛୁ, ମନେକର ଗୋଟେ ପିଲା B ରୁ ଜାଣିପାରେନି B ଟାକୁ D ଭଳି ଲେଖିଦିଏ, ତ ସେଇଭଳିଆ ସବୁ ଅସୁବିଧାକୁ କଣ କହନ୍ତି? ଜ୍ୱର ହବ ନା ଗୋଟେ କ୍ଷତ ହେଇଗଲା ନା ଥଣ୍ଡା ଆମକୁ ହେଇଗଲା ନା ଡିସଲେକ୍ସିଆ ହବ? ତ ରାଇଟ ଆନ୍ସର ଏଠି ହେଇଯିବ ଡିସଲେକ୍ସିଆ। ତ ଆ ବିଷୟରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆନ୍ସର ମୁଁ ଆଗ ନେକ୍ସଟ ଭିଡିଓରେ ନେଇ ଆସିବି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ। ଯିବା ବର୍ତ୍ତମାନ ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ। ଇନକ୍ଲୁସିଭ କ୍ଲାସରୁମ ପ୍ରମୋଟ୍ସ ଅପସନ ଏ ଇକ୍ୱାଲିଟି, ଅପସନ B discrimination, option C fear, option D isolation. ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ଅନ୍ତର୍ନିବେଶୀ ଶିକ୍ଷାର ଶ୍ରେଣୀ ଗୃହକୁ, ତେବେ ତାହା କାହାକୁ ପ୍ରମୋଟ କରିଥାଏ? ଡିସ୍କ୍ରିମିନେସନ ଭେଦଭାବକୁ ପ୍ରମୋଟ କରିବ ନା ସମାନତାକୁ ନା ଭୟ ନା ଆଇସୋଲେସନ ମାନେ ଏକାନ୍ତକୁ? ତ ରାଇଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଇକ୍ୱାଲିଟି, ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ସମାନ ପରିବେଶକୁ ପ୍ରଦର୍ଶନ କରିଥାଏ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, ସ୍ମାର୍ଟ କ୍ଲାସ ୟୁଜେସ୍ ଅପସନ ଏ ବ୍ଲାକବୋର୍ଡ ଓନଲି, ଅପସନ B digital tools, ଅପସନ C chalk only, ଅପସନ D punishment. ଆମେ ଦେଖିଛେ ବର୍ତ୍ତମାନ ସବୁଠି ନବମ ଦଶମ ଶ୍ରେଣୀ ପିଲାମାନଙ୍କ ପାଇଁ ସ୍ମାର୍ଟ କ୍ଲାସ ରୁମ ହେଇଛି, ସେଠି ଆମେ କଣ ବ୍ୟବହାର କରୁଛେ? କଣ ବ୍ଲାକବୋର୍ଡ ବ୍ୟବହାର କରୁଛେ କି? ବ୍ଲାକବୋର୍ଡ ସହିତ ଆଉ କଣ ବ୍ୟବହାର କରୁଛେ? ଡିଜିଟାଲ ଟୁଲ ବ୍ୟବହାର କରୁଛେ, ଯାହା ଫଳରେ ଆମେ ଭିଡିଓ ଦେଖି ପାରୁଛେ। ତେଣୁ ଡିଜିଟାଲ ଟୁଲ୍ସ ହେଇଯିବ ରାଇଟ ଆନ୍ସର। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, ଟିଚିଂ ଏଡ୍ସ ଇମ୍ପ୍ରୁଭ ଅପସନ ଏ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ, ଅପସନ B ବୋର୍ଡମ, ଅପସନ C ଫିଅର, ଅପସନ D ନଏଜ। ଯଦି ଆମେ କଣ କରିବା? ଶିକ୍ଷଣ ସାମଗ୍ରୀର ବ୍ୟବହାର କରୁଛେ, ତାହା କେଉଁ କ୍ଷେତ୍ରରେ ବିକାଶ କରିଥାଏ? ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ, ପିଲାମାନଙ୍କର ପାଠ ପ୍ରତି ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ବଢାଇଥାଏ, ଆଗ୍ରହ ବଢାଇଥାଏ ନା ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ବର୍ଡନ ହେଇଯାଇଥାଏ ନା ଭୟ ସୃଷ୍ଟି କରିଥାଏ ନା କୋଳାହଳ ସୃଷ୍ଟି କରେ? ତ ରାଇଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ, ପାଠ ପ୍ରତି ଆହୁରି ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ବଢାଇ ଦିଏ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, ମାଇକ୍ରୋ ଟିଚିଂ ଫୋକସେସ୍ ଅନ୍ ଅପସନ ଏ ସ୍ମଲ୍ ସ୍କିଲ୍ ପ୍ରାକ୍ଟିସ, ଅପସନ B ବିଗ୍ ଲେକ୍ଚର, ଅପସନ C ପନିଶମେଣ୍ଟ, ଅପସନ D ଏକ୍ସାମ୍ସ। ଯଦି ମାଇକ୍ରୋ ଟିଚିଂ କହିବା, ତେବେ ତାହା କାହା ଉପରେ ଫୋକସ କରିଥାଏ? ରାଇଟ ଆନ୍ସର କଣ ହେଇଯିବ? ଗୋଟେ ବଡ ଲେକ୍ଚର କି ଅଧିକ ସମୟ ଧରି ପାଠ ପଢିବା କି ଦଣ୍ଡ ଦବା, କୌଣସି ଏକ୍ସାମ କରିବା, ସେଇଟା ନୁହେଁ। ତ ହେଇଯିବ ସ୍ମଲ ସ୍କିଲ୍ ପ୍ରାକ୍ଟିସ, ଛୋଟିଆ ଛୋଟିଆ ଜିନିଷକୁ ଆମେ ପ୍ରାକ୍ଟିସ କରିବା ଏବଂ ତାକୁ ଶିଖିବା। ତେବେ ଦେଖିଦବା କି ପଏଣ୍ଟ ସବୁ କଣ ରହିଛି। ଶିକ୍ଷକ ମାନଙ୍କ ପାଇଁ ଏହା ଏକ ପ୍ରଶିକ୍ଷଣ ପ୍ରକ୍ରିୟା ଅଟେ, ଯେଉଁଥିରେ ସେମାନେ କମ ସମୟରେ 5 ରୁ 10 ମିନିଟ ମଧ୍ୟରେ ଛୋଟ ପାଠ୍ୟକ୍ରମ ମାଧ୍ୟମରେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଶିକ୍ଷାଦାନ କୌଶଳ ଟିଚିଂ ସ୍କିଲ୍ କୁ ଶିଖନ୍ତି। ଏହା ଏକ ପ୍ରକାରର ନିୟନ୍ତ୍ରିତ ଶିକ୍ଷାଦାନ ଅଭ୍ୟାସ, ଯାହା ଶିକ୍ଷକଙ୍କ ଦକ୍ଷତା ବୃଦ୍ଧିରେ ସାହାଯ୍ୟ କରିଥାଏ। ମାଇକ୍ରୋ ଟିଚିଂ ର ମୁଖ୍ୟ ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ କଣ? ତାହା ହେଉଛି ଅଣୁ ଶିକ୍ଷାଦାନ ବୋଲି କୁହାଯାଏ, ଯାହାକୁ 5 ରୁ 10 ମିନିଟ ଭିତରେ ଶିକ୍ଷାଦାନ ପ୍ରଦାନ କରାଯାଇଥାଏ। ଯେପରି ଫିଡବ୍ୟାକ ହେଇଗଲା, ରିପ୍ଲାନ ହେଇଗଲା, ରିଟିଚ୍ ହେଇଗଲା, ରିଫିଡବ୍ୟାକ ହେଇଯିବ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, ଲେସନ ପ୍ଲାନ୍ ସୁଡ୍ ଇନକ୍ଲୁଡେଡ ଅପସନ ଏ ଅବଜେକ୍ଟିଭ୍ସ, ଅପସନ B ମେଥଡ୍ସ, ଅପସନ C ଇଭାଲ୍ୟୁଏସନ, ଅପସନ D ଅଲ୍। ଯଦି ଲେସନ ପ୍ଲାନ୍ ଦେଖିବା, ତେବେ ତାହା କାହା ସହିତ ସମ୍ପୃକ୍ତ ଅଟେ? ଅବଜେକ୍ଟିଭ୍ସ କହିଲେ ସଂକ୍ଷିପ୍ତ ପ୍ରଶ୍ନ ଉତ୍ତର, ମେଥଡ କହିଲେ ଆମେ କଣ ମେଥଡ ବ୍ୟବହାର କରିଛେ, ଇଭାଲ୍ୟୁଏସନ କହିଲେ ମୂଲ୍ୟାୟନ ନା ସମସ୍ତ କ୍ଷେତ୍ରରେ? ତେଣୁ ଲେସନ ପ୍ଲାନ୍ ବନେଇବା ମାନେ କଣ? ସମସ୍ତ ଦିଗ ଉପରେ ଆମେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଲକ୍ଷ୍ୟ ସ୍ଥାପନ କରିବା। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, ଏ ଟିଚର ମଷ୍ଟ ଫଲୋ ଅପସନ ଏ ପ୍ରଫେସନାଲ ଏଥିକ୍ସ, ଅପସନ B ବାୟସ, ଅପସନ C ପାର୍ସିଆଲି, ଅପସନ D ଆଙ୍ଗର। ଗୋଟେ ଶିକ୍ଷକ ହିସାବରେ ଆମେ ନିହାତି ଭାବରେ କାହାକୁ ଫଲୋ କରିବା ଉଚିତ? ପ୍ରଫେସନାଲ ଏଥିକ୍ସ, ଆମର ବୃତ୍ତିଟାକୁ ଆମେ ଫଲୋ କରିବା ନା ବାୟସ ହେଇଯିବା ନା ପାର୍ସିଆଲି ମତଭେଦ ସ୍ଥାପନ କରିବା ନା ରାଗିବା? ତ ରାଇଟ ଆନ୍ସର ଏଠି କଣ ହେଇଯିବ? ପ୍ରଫେସନାଲ ଏଥିକ୍ସ କୁ ଆମେ ଫଲୋ କରିବା, ଯେହେତୁ ଆମେ ଶିକ୍ଷକ, ଆମେ ସମସ୍ତଙ୍କୁ ସମାନ ଦୃଷ୍ଟିରେ ଦେଖିବା। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, କୋଡ ଅଫ କଣ୍ଡକ୍ଟ ଏନ୍ସ୍ୟୁର୍ସ ଅପସନ ଏ ଡିସିପ୍ଲିନ, ଅପସନ B ଫିଅର, ଅପସନ C ଆଙ୍ଗର, ଅପସନ D ସାଇଲେନ୍ସ। ଯଦି କୋଡ ଅଫ କଣ୍ଡକ୍ଟ ଦେଖିବା, ତେବେ ତାହା କାହାକୁ ଏନ୍ସ୍ୟୁର କରିଥାଏ? ବିଶ୍ୱସନୀୟତା ପ୍ରଦାନ କରିଥାଏ। ଡିସିପ୍ଲିନ ହେଲା ଶୃଙ୍ଖଳାକୁ, ନା ଭୟ ନା ରାଗ ନା ଆମର ନିରବତାକୁ ପ୍ରଦାନ କରିଥାଏ? ତ କୋଡ ଅଫ କଣ୍ଡକ୍ଟ ଏନ୍ସ୍ୟୁର ଡିସିପ୍ଲିନ, ଶୃଙ୍ଖଳା ଜ୍ଞାନଟାକୁ ତାହା ପ୍ରଦାନ କରିଥାଏ ବା ଏନ୍ସ୍ୟୁର କରିଥାଏ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, କମ୍ୟୁନିକେସନ ଇଜ ଅପସନ ଏ ୱାନ୍ ୱେ, ଅପସନ B ଟୁ ୱେ ପ୍ରୋସେସ, ଅପସନ C ପନିଶମେଣ୍ଟ, ଅପସନ D ସାଇଲେନ୍ସ। ଯଦି ଆମେ କମ୍ୟୁନିକେସନ ରଖିବା, ତେଣୁ ସମ୍ପର୍କ ଜାରି ରଖିବା କେମିତି? ଏଟା ଗୋଟେ ମୁଁ ଯଦି ଜଣଙ୍କ ସହିତ କଥା ହଉଛି, ସେ ମୋର କିଛି ପ୍ରତି ଉତ୍ତର ଦେଉନାହିଁ, ତ ସେଟା କମ୍ୟୁନିକେସନ ହେଇପାରିବନି। ତେଣୁ କମ୍ୟୁନିକେସନଟା ହେବା ଦ୍ୱାରା ଦୁଇ ପକ୍ଷରୁ ଶିକ୍ଷକ ଏବଂ ଶିକ୍ଷାର୍ଥୀ ମଧ୍ୟରେ କମ୍ୟୁନିକେସନ ମାନେ ବାର୍ତ୍ତାଳାପଟା ଟୁ ୱେ ପ୍ରୋସେସ ହେଇଯିବ। ରାଇଟ ଆନ୍ସର ଟୁ ୱେ ପ୍ରୋସେସ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, ବ୍ୟାରିୟର ଇନ କମ୍ୟୁନିକେସନ ଇନକ୍ଲୁଡ୍ସ ଅପସନ ଏ ନଏଜ, ଅପସନ B କ୍ଲାରିଟି, ଅପସନ C ଫିଡବ୍ୟାକ, ଅପସନ D ଲିସନିଂ।
जदि गोटे कम्युनिकेशन रे बैरियर किए साजी थाए तेबे ताहा कोन नॉइज हेजिबो ना क्लैरिटी हेजिबो ना फीडबैक आमे जा देइथांदे ना लिसनिंग सुनिबाटा हेजिबो। तो राइट आंसर हेजिबो कोन बैरियर इन कम्युनिकेशन होची नॉइज। जदि बहुत साउंड नॉइज होउथिबो ना सेठी आमे कम्युनिकेशन ठीक भाबरे करि परिबा नाही, केही का कथा सुनि परिबा नाही। नेक्स्ट क्वेश्चन, इफेक्टिव टीचर इज ए लाइफ लॉन्ग। ऑप्शन ए लर्नर, ऑप्शन बी डिटेक्टर, ऑप्शन सी बॉस, ऑप्शन डी कंट्रोलर। तेणु गोटे भल शिक्षक सेतबेले आमे तांको कहबा इफेक्टिव टीचर कतले कहबा जे निजको कुहे जे मु होउची गोटे जीवन व्यापी शिक्षार्थी। तेणु निजको गोटे शिक्षक भाबी न भाबी गोटे शिक्षार्थी बोली सब बेले मन रखिबा। नेक्स्ट क्वेश्चन, रिफ्लेक्टिव टीचिंग मीन्स। ऑप्शन ए थिंकिंग अबाउट टीचिंग, ऑप्शन बी पनिशमेंट, ऑप्शन सी इग्नोरिंग, ऑप्शन डी साइलेंस। गोटे रिफ्लेक्टिव टीचिंग मीन्स माने कौन हबो जहा गोटे प्रतिफलित होई थाए शिक्षाटा ताहा होची कोन थिंकिंग अबाउट टीचिंग। आमे जहा भी गोटे शिक्षादान प्रदान करिबा ताहा पूर्वरु आमे विशेष प्रस्तुति हेइतिबा जहा इफेक्टिव हेइ पारिबो जदि प्रतिफलित हेइजबो जदि आमे ता पूर्वरु प्रशिक्षण नेइथिबा। नेक्स्ट क्वेश्चन, क्लासरूम क्लाइमेट शुड बी। ऑप्शन ए डेमोक्रेटिक, ऑप्शन बी ऑथराइजेशन, ऑप्शन सी फियरफुल, ऑप्शन डी स्ट्रिक्ट। तेणु गोटे श्रेणी गृहर परिस्थिति बा परिवेशटा किपरि हेइथिबा दरकार। गोटे केवल अथॉरिटिक हेइथिबो कि गोटे सार केवल कहउथे छुआ माने सब खाली सुनुथिबे ना गोटे भयपूर्ण ना स्ट्रिक्ट हेइथिबो। तो राइट आंसर इज डेमोक्रेटिक जोथिरे गोटे धर्म निरपेक्ष भेदभाव किछि नथिबो। नेक्स्ट क्वेश्चन, ए टीचर शुड मेंटेन। ऑप्शन ए कॉन्फिडेंशियली, ऑप्शन बी गॉसिप, ऑप्शन सी बायस, ऑप्शन डी पार्शियली। गोटे टीचर सब बेले निजको किपरि भाबरे मेंटेन रखिबा आवश्यक। राइट आंसर कौन हेजिबो से बहुत गपुड़िया हेइथिबो, जण काहा गोटे जणक प्रति बायस हेइ जाउथिबो, काको पार्शियली नजर देखुथिबो। तो राइट आंसर हेजिबो कॉन्फिडेंस। सब बेले कहि जे सकारात्मक उत्तर देखिबा कॉन्फिडेंस। आम भितर सेति गोटे मुखर बा मुहर हस समर गोटे कॉन्फिडेंस आसिले ही आमे शिक्षादानटा को सफल भाबरे प्रतिफलन करि परिबा। वर्तमान जिबा नेक्स्ट क्वेश्चन, मोटिवेशन इन क्लास इंक्रीजेस। ऑप्शन ए अचीवमेंट, ऑप्शन बी फेल्युअर, ऑप्शन सी फियर, ऑप्शन डी एंगर। कहिथिली मोटिवेशन माने कोन अभिप्रेरणा। आमे जदि कोनोसी पिला को अभिप्रेरणा दउछ आगो को बढ़िबा पई ताहा ताहार कोन वृद्धि करिथाए। फेल्युअर माने कोन विफलता वृद्धि करिथाए ना भय करिथाए ना एंगर माने कोन राग। तेणु काहा को से वृद्धि करिथाए अचीवमेंट ताहा से कोन पाइछि बा प्राप्त करिछि ताको से वृद्धि करिवो। को करिकुलर एक्टिविटीज हेल्प्स इन। ऑप्शन ए ओवरऑल डेवलपमेंट, ऑप्शन बी मार्क्स ओनली, ऑप्शन सी पनिशमेंट, ऑप्शन डी फेल्युअर। तेणु को करिकुलर एक्टिविटीज कहले सह शैक्षिक जहाँ भी हमर कार्यक्रम रहिछि ताहा काहा को सहाय्य करे पिलाटीर काहा को मार्क बढ़ाई पारे ना दंड दबारे ना तार विफलतारे ना ओवरऑल डेवलपमेंट तार समस्त शिक्षण शैक्षिक दिग उपरे डेवलपमेंट कराई थाए। नेक्स्ट क्वेश्चन, डिसिप्लिन शुड बी। ऑप्शन ए पॉजिटिव, ऑप्शन बी हारास, ऑप्शन सी वायलेंट, ऑप्शन डी स्ट्रिक्ट ओनली। तेणु श्रृंखला कहले ताहा काहा को बुझाइते, काहा को आमे हारास करिबा, काहा ऊपर मारपीट करिबा, वायलेंट करिबा ना स्ट्रिक्ट करिबा ना पॉजिटिव। आमे सकारात्मक भाबरे सेटा को ग्रहण करिबा। तो राइट आंसर एठी कोन हे जेबा डिसिप्लिन शुड बी पॉजिटिव। सकारात्मक भाबरे आमे से श्रृंखलाबद्धता को ज्ञान बा ज्ञात करिबा। नेक्स्ट क्वेश्चन, टीचिंग प्रोफेशन डिमांड्स। ऑप्शन ए डेडिकेशन, ऑप्शन बी केयरलेसनेस, ऑप्शन सी नेग्लेक्ट, ऑप्शन डी एंगर। तेणु शिक्षकता कहा को डिमांड करिथाए। तो खाली शिक्षकता करदेले माने केयरलेस हे कि जिबा मन इच्छा पाठ पढवा कोनोसी गोटे लेसन प्लान नथिबो, नेग्लेक्ट करिबा, रागी जिबा ए सब जिनिस नै गोटे डेडिकेशन रहबा दरकार। मैं विषय पढुची तो ता पूर्व गोटे प्रस्तुति निहाती भाबरे आवश्यक। नेक्स्ट क्वेश्चन, ए गुड टीचर इज ए रोल। ऑप्शन ए मॉडल ना रोल फाइटर ना रोल जज ना रोल बॉस। तेणु गोटे भल शिक्षक सी हेई पारिबो जे पिला मानक पाखरे गोटे रोल मॉडल हेई पारिबो, जहा को पिला माने बहुत दिन पर्यंत जेमति सेमानक मुहरे जतबेले प्रश्न आसी जिवो तमरो प्रिय शिक्षक किए ना ए सर बा ए मैडम थिले मोर जड़े प्रिय शिक्षक। तेणु रोल मॉडल हेबा आवश्यक जने भल शिक्षक। नेक्स्ट क्वेश्चन, द अल्टीमेट एम ऑफ एजुकेशन इज। ऑप्शन ए मार्क्स, ऑप्शन बी होलिस्टिक डेवलपमेंट, ऑप्शन सी एग्जाम्स, ऑप्शन डी जॉब ओनली। जदि आमे देखिबा शिक्षार मूल लक्ष्य कोन, ता केवल मार्क रखिदेले हबनी, परीक्षा देइदेले पास करि गले हबनी, गोटे जॉब चाकरी पाइ जिबा हबनी। ता कोन गोटे गुणात्मक विकास समस्त क्षेत्र रे। होलिस्टिक डेवलपमेंट माने गुणात्मक विकास। तेणु तार समस्त व्यवहार आचरण भाषा हो नैतिक आध्यात्मिक समस्त क्षेत्र रे विकास को बुझाई थाए।